ए दौलताराम, तैं कितना निर्लज्ज, हठीला, बेशरम हस दौलताराम, कि कोड़ा कोड़ा मार खाए के बावजूद नहीं सुधरेस। अब बगीचा में अउ चले हस। ए, ते काकर जगह म खड़े होके ते काकर सन बात करथस रे? ए दौलताराम, अपन जबान ला लगाम दे, इज्जत से बात कर। शेर के सामने में अगर कुकुर जाके भूंके, त बेमौत मरथे। अउ ते ये भी नहीं जानत हस कि खैरात के डसल अउ ए ठाकुर के मारल कभू नहीं मांगे पानी, मर जथे। जरा याद करके देख। अरे तब कर बेटा, भला धन से बड़े होबे, लेकिन मैं तोर से उम्र से बड़े हूँ। अरे मोर जियत जी तो इसे का तोर जगह तो का, तोला मैं से कदम रखन नहीं देऊँ। अउ तैं नहीं जानस का? अरे कुकुर ला एक बार मार के निकालबे ना, तो दोबारा काकरो अंगना में नहीं जाए। लेकिन तोर जैसन कुकुर तो काकरो पदरी चटे बर नहीं छोड़े। अरे तोर जैसन कुकुर तो ऊपर तो मैं थूकता हूँ। दौलतराम! चिल्ला मत। सटाक भर के दौलतराम, जबान तो आसमान के लड़ाथस, मोर जैसे ठाकुर में थूकथस। ओ दिन तो मैं तोला छोड़ दे रहेंव दौलतराम, लेकिन बखत ठाकुर! तैं कोन होथस मोर बाबूजी ला मारने वाला? ए दौलतराम के नदान टूरा, आए हवस ते दौड़ के, लेकिन उल्लू हवस ते काट के। अरे धोबी के कुकुर, होइन घर के काट के। वैसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों टूरा, जब गीदड़ के मौत आथे ना, तो जंगल छोड़ के गांव डाहर भागथे। जब तोर मौत सीधा चले हस, अच्छा तो यही होइस, ए शिकारी ला शिकार के पास जाए के जरूरत नहीं पड़िस। शिकार खुद चढ़ के चले हस। ठाकुर सतवंत सिंह, न गोलियों के बौछार से, न तलवार के धार से, न ये कृष्ण डरही तोर पैर के झंकार से। पैर की झनकार से? तो याद कर तोर पूर्वज मन ला, ताकि ओकर पास में तुमन दोनों झन जाए बा बहुत आसान हो जाए। ठाकुर सतवंत सिंह, बहुत तड़पा हस ना तेहा मोर बाबूजी ला, बहुत घमंड करे हस तेहा, अपन धन दौलत के घमंडी हस तेहा। लेकिन ते भी एक चीज याद कर ले, याद कर ले तोर लाडली बहन राधा के, ताकि इही समय में तोर काम आ जाही। अरे मोर बहिनी राधा के कोन क्या बिगाड़ही? बिगाड़हूं तो मैं तोर रे। तंदुरुस्ती का रक्षा करता है लाइफबॉय। राधा, तैं का कर दे बीच में आके बाधा? त का होगे भैया? त तोर भैया सन खान हमन केंवट कांदा। चुप भागल। तहीं बता राधा, ए टूरा तोर रिश्ते नाते में का लगथे? के का जान ल ते बचाए जात हस? भैया, ये मोर आशिक हरे, मेला। बोल वो, बोल वो, डर्रा मत, मैं खड़े हूँ, बोल वो, बोल। प्यार करथों भैया। खबरदार! ए मोर दुश्मन के औलाद हरे राधा, एकर मोर बीच में एक जमीन आसमान के अंतर हे। रेलगाड़ी के पटरी समान हवय, जे संग में चल सकथे, लेकिन आपस में मिल नहीं सके। तैं हा पढ़े जरूर हस राधा, लेकिन अभी तक ले तैं गढ़े नहीं हस। अरे प्यार करना तो हर कोई चाहथे, आंख मिलाथे कोई कोई। अरे दिल लगाना तो हर कोई चाहथे, मगर साथ निभाथे कोई कोई। अउ वैसे टूरा जवानी दीवानी मस्ताना होगे मोर बहिनी, वहू तो प्यार में। लेकिन तहूं जानबूझ के काबर अंधी बनथस राधा? जानबूझ के दलदल में पांव काबर रखथस मोर बहिनी? अरे समय अभी भी हे राधा, एला सपना समझ के, घरबुदिया समझ के हमेशा हमेशा के लिए भुला जा मोर बहिनी। भैया, मेला दिल दे डारे हों, त मेला कैसे भुला जाहूं भैया? मतिच मान वो, मतिच मान वो, हमर परहा लगा लाबे वो। वाह राधा वाह, आज मोर परवरिश के मोला बहुत बड़ा अच्छा इनाम ला देस मोर बहिनी। अरे बड़े भैया होकर भी मैं तोला बाप की तरह पढ़ाय लिखाय, प्यार दुलार देंव, यहाँ तक कि मैं सारी संपत्ति तोर नाम कर देंव। एह तोर बर कम होगे, अउ अनजान टूरा के प्यार तोर बर ज्यादा होगे। ए खुद गरीब हे मोर बहिनी, जब अपन जिंदगी ला नहीं चला सकत हे, तोर परवरिश ला कैसे करही? मैं कथों एला भुला जा, भुला जा, भुला जा। भैया, मैं छोटी सी बच्ची नहीं हूँ भैया, जो आपकी हर बात मान लूंगी। मैं अपना जीवन साथी अपने पसंद से करूंगी। हाँ। ए बच्चा मारो था। अरे खेखड़ही बाप के, नीसबे त मुठा भर मांस नइ निकलही। अब एकर पावर ला देख। अरे धरती अउ आसमान के मिलन कभी नहीं हो सके राधा। कहाँ तैं महलों के राजकुमारी अउ कहाँ ये सड़क के धूल। सोना चांदी के बर्तन में खाना खवैया, आज तैं माटी के बर्तन में खाना चाहत हस? राधा, अरे प्यार कोई खेल नहीं है बच्चों बच्चों का। प्यार के खेल में तेल निकल जाथे अच्छों अच्छों का। प्यार, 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 प्यार ह कोई फूल के गजरा नोहे मोर बहिनी, जेला अपन बाल में तैं सजाना चाहत हस। प्यार तो तलवार की वो धार होथे राधा, जेमे हर इंसान ला चले बर बहुत कठिन होथे। आज तक मैं फूल ला बाग में खिलत देखे हंव, बालू के डायपर नहीं। का तैं इहाँ के मेला घूमे ल नइ आय राधा, पूरा मान मर्यादा बेच के खा गेस। इही बात अगर मोला पहिली से मालूम होतिस, तो कब के पहले मैं तो गादा के बच्ची मार देतेंव। भैया, अभी भी कुछ बिगड़े नहीं है भैया। अगर है हिम्मत तो सीधा चला दो गोली भैया। चला दो, चला दो, एक के गोली में तीनों के तीनों भूंजा जाएगा। ठाकुर, मैं तोर घर में बचपन से पले बड़े हंव, तोर घर के नमक खांव, तोर नमक मोर शरीर शरीर, पोटा मोटा, करेजा मरेजा, हाड़ा गोड़ा म सफ्फा म भिनत हे। अउ टूरा ल देखथंव बने काम बुता म लग गे हे, मुड़ी ढांकत हे। टूरा ल देखथंव बने गोल चेहरा के बिजलू मछरी कस। टूरी ल देखथंव बने सक सक ले पंडरी सरांगी कस। फेर सरांगी मछरी कच्चा म ठसा नइ परे, भूंजी म बने ठसा परथे। 50 रुपया तीन भाग ले ले, हकन के डार दे चिरपोटी, बंगाला अउ धनिया। अब एक पर कटोरी में निकाल दे भूंजी के साग, अब मड़ा दे गोवा के पौवा। तहान देख भूंजी के सवाद, मोरो कहना ल मान ले, बर बिहाव कर। वो हर गिरगिट के तरह रंग बदलने वाला, बिना पेंदा के मड़ुआ रोटा, नमक त तैं मोर खाथस रे हरामखोर। अब तरफदारी तीनों मन के करथस। तोर नमक चिट्ठा लग गे मोला, ओतिक दिन बने लगत रिहिसे। अब चाटथंव त मोला अमसुरहा घलो नइ लगे। जब टूरी ओकर घर में जाके खुसरही, तोर नाक ला अइसे रापा म खपड़बे, अउ एक झउहा गोबर ला अइसे थोथना म लगाबे, अउ ओदे दुकान के आगू में अइसे बइठ के टुकुर टुकुर देखबे। इही ला कहे ठाकुर, अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। ओम नमः शिवाय। मैं जात हंव शिवलिंग में पानी रितोय बर, अब अगरबत्ती जलाय अब। ए सारी कहानी के जड़ फसाद तो ए दौलताराम हवय। हाँ। जेन ह अपन टूरा कृष्ण ल अच्छा शिक्षा नइ दिस। अच्छा। जेकर टूरा मोर घर के इज्जत में डाका डाल के रख दिस। शाखा काटे में कोई मजा नहीं है रे सेक्रेटरी। हाँ। तेकर ले जड़ रूपी दौलताराम ला हमेशा के लिए खत्म कर साल। राधा! भैया! राधा, ए मैं का कर देंव मोर बहिनी? ये का होगे मोर भैया? काश तोर प्यार ला मैं समझ पातेंव मोर बहिनी। हाँ भैया। तो मोर से अइसन अनर्थ काम नइ होतिस राधा। नइ होतिस मोर भैया। मैं तो समझत रहेंव प्यार एक अंधा होथे कहिके। हाँ भैया। लेकिन नहीं राधा, राधा अउ कृष्ण के प्यार तो एक अजर अमर हे मोर बहिनी। अमर हे मोर भैया। आज सचमुच में अपन सही मंजिल ला चुने हस राधा। हाँ भैया। कृष्णा, समय बहुत कम हवय। ए राधा तो तोर प्यार के अमानत हरे कृष्णा। एला हमेशा, हमेशा के लिए बचा ले कृष्णा। भैया। कुछ नइ मोर बहिनी, कुछ नइ होय। हाँ राधा, तोला कछु नइ होय मोर बहिनी, कछु नइ होय राधा। कइसे लगत हे राधा? अब्बड़ पिरात हावे गा। नंगतेच पिरात हे। हाँ गा। ए कृष्णा। का होगे सेक्रेटरी भैया? अइसे में तेकर हालत ह बिगड़ते जात हे। एला सीधा गोदी में उठा अउ सीधा ते धमधम भट्ठी डहा निकल तो। नहीं, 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 भट्ठी डहा नहीं, हॉस्पिटल डहा निकल तो। सेक्रेटरी भैया। ओए। जल्दी से अस्पताल में आ जाना जी। त चिंता मत कर बहिनी, तोर बर टिफिन में बासी अउ अमारी चटनी धर के आत हंव। राधा, राधा, राधा। अब होगे टूरी आधा। अरे नी माने ते काकरो कहनी ला, चला दे गोली अपन बहनी ला। अरे कहाँ के कम बुद्धि खतरनाक गोबर गुंडा। धरी डारेस कांदा ला, धरी डारेस कांदा ला, ठाकुर तोर बहनी अउ धन के चक्कर म रे। कइसे ठेंग वाला अब? ए समय शिक्षा दे दे समय नहीं हे सिकटी। ता कइसे करे म बनी? ते रुपया धर, अस्पताल में पता लगा के मोर बहिनी के हालत अभी कइसे हवे? ता कतिक निकाल? यहू कोई पूछे के बात हे सिकटी? ता पैसा तोर हे दादा। अरे भाई, मोर बहिनी के जान खतरा में हवय, अउ तैं मोर से सवाल में सवाल करे जावत हस। तोर से जितना बन सकथे, उतना रुपया धर अउ जल्दी जात रह। ठीक हे ठाकुर। वाह ठाकुर वाह, अच्छा नाम कमाएस न तैं हा। अरे भाई हो तो तोर जइसन, अरे तोर जइसन ठाकुर ला तो चुल्लू भर पानी में बुड़ के मर जाना चाहिए। बड़ा धन के घमंड रिहिस ना तोला। कहाँ गिस तोर धन दौलत अउ कहाँ गिस तोर महल अटारी? अरे धन तो एक उरसा के छइहां होथे ठाकुर। काली काकरो करा रिहिस, आज तोर करा हे अउ काली काकरो करा हो जाही। अरे असली धन तो बहिनी रिहिस हे, तेला तैं गोली मार के घायल कर दे। अरे टूरी अधमरी हो गे, त वो गरीब के हाथ में थमा देस तैं। अरे तोला तो बोली बोले के तमीज नहीं हे। अरे छोटे बड़े के लिहाज नहीं हे। अरे ऐसे बोली बोलिए, कोई कहे ना चुप, ऐसे जगह बैठे ठाकुर, कोई कहे ना उठ। अरे वो दिन वो बगीचा में मैं कतिक तोला अपन औलाद, अपन बच्चा समझ के समझाय हंव, लेकिन तैं मोर बात ला नहीं समझे। तैं कहाँ समझते? अरे तैं तो अंधा हो गे रेहेस, अंधा। अरे वो दिन बगीचा में तैं मोर चीरा चीरा कपड़ा देखे, ये गरीब के तन ला देखे, लेकिन ये गरीब के मन ला नहीं देखेस ठाकुर। अरे हम तो अइसन गरीब हन, अरे कोनो ला बिपत पड़थे ना ठाकुर, तो एक निवाला भोजन ला बांट के खाथन, परोस के खाथन। लेकिन तुम्हर जइसे धनवान आदमी मन काकरो चीज ऊपर नियत लगाए बर नहीं छोड़ो। अरे तहीं बता, अरे हमर जइसे गरीब मन कोनो गोटी माटी ला खाथन का? तुम्हर जइसे धनवान आदमी मन सोना चांदी रुपया पइसा ला खाथो का? अरे अब तोला का के घमंड हे ठाकुर? धन के, मात्र धन। अरे दो अक्षर के शब्द म तोला अतका घमंड हे, त सुन मोर करा का हे। एक गरीब के पास में विश्वास, जोड़ के देख कतना अक्षर होथे, तो मोला कतका गुमान होही कि मोर अपन विश्वास बा। ठाकुर, अरे ये कलयुग आय, ये कलयुग में ढंग के जीना सीख। अरे मोर लइका संस्कार वाले त तो बाँच गेस तें हा। आज कोनो गरीब के लइका ला कोनो ललकार के देख, अइसे कुदा कुदा के मारही ना, ते पानी बुड़त नहीं बाँचस। अरे समय तो अच्छा अच्छा के तकदीर बदल देथे ठाकुर। अरे धन से बने ना कोई धनवान, ना बने महल अटारी। अरे हम तो गरीब मन अपन इज्जत ला संवार के राखे हन ठाकुर, इही हमर गरीब मन के चिन्हारी। अरे हमर दोनों झन के झगरा के जड़ के फसाद ए बगीचा हरे ना? हाँ दौलताम, हाँ। ओतिक दिन ले ते मोला झगरा लड़ के मांगत रहे, जबरदस्ती करत रहे। अरे मोर बस चले ना ठाकुर, तो मोर बहू बेटा ऊपर में अइसन कइयो बगीचा कुर्बान कर दूं। चल बोल, कौन से जगह में दस्तखत करना है, चल बता। नहीं दौलतराम, नहीं, मोर बेइज्जती ज्यादा मत कर दौलतराम। आज तो मैं हार गेंव, आप जीत गेव दौलतराम। वाह दौलतराम, वाह, आप कतना बड़ा धन्य हो दौलतराम। आप तो सचमुच में एक महान हो, दया के सागर हो, ज्ञानी हो, महात्मा हो दौलतराम। और मैं तो धन के अहंकार में इतना चकनाचूर हो गे रहेंव कि मैं इंसानियत के नाते तक ल मैं भुला गे रहेंव। और यहाँ तक भी मैं नहीं समझ सकेंव कि आपके पास में आदर्श, मान सम्मान, इज्जत, ईमान के धन हवय कहिके। और न जाने मैं आपके ऊपर में कतना अत्याचारी करे हंव, यहाँ तक मैं आपके ऊपर में हाथ उठाएंव दौलतराम। दौलतराम, आप तो मोर पिता के समान हो, मैं तो आपके बेटा के बतौर हूँ, नादान हूँ, अज्ञानी हूँ। अरे जाने अनजाने में मैं जो भी गलती करे हूँ, मैं आपके चरण पकड़ करके माफी मांगथंव। मोला नादान बेटा समझ के क्षमा कर दे, माफ कर दे दौलतराम। हाँ दौलतराम। ये ते का करत हस? वइसे तो रिश्ता में ते मोर भांचा हो गेस। ये तो समाज के नियम ह कथे दौलतराम। और हम छत्तीसगढ़िया मन हाँ दौलतराम। अपन भांची भांचा ला देवता समझ के ओकर पूजा करथन, ओकर चरण पखारथन। अरे पूजा करो बार बार, तीरथ करो हजार। आज मोला ज्ञान के उपदेश देके मोला बचपन से लेके जिंदगी भर के धन ला दे डरे दौलतराम। और दिल में दया धर्म नहीं है ना, तो सब कुछ है बेकार। चल दौलतराम। पहिली न तैं रद्दा के चिन्हारी, जिनगी तोरे मन के नोहे। पहिली न तैं रद्दा के चिन्हारी, जिनगी तोरे मन के नोहे। पहिली न तैं रद्दा के चिन्हारी, जिनगी तोरे मन के नोहे। तोरे मन के नोहे जी, तोरे मन के नोहे। तोरे मन के नोहे गा, तोरे मन के नोहे। तोरे मन के नोहे जी, तोरे मन के नोहे। झन करबे गरब गुमानी, जिनगी तोरे मन के नोहे। पहिली न तैं रद्दा के चिन्हारी, ए जिनगी तोरे मन के नोहे, ए जिनगी तोरे मन के नोहे, ए जिनगी तोरे मन के नोहे, ए जिनगी तोरे मन।